जंगल सफारी अउ दूसर चिड़ियाघर म बाघ के संख्या बढ़ाए बर राज्य सरकार डहार ले करे जाही विशेष पहल। वन मंत्री केदार कश्यप ह दीन हावे ये बात के जानकारी। वन मंत्री केदार कश्यप ह आज नवा रायपुर स्थित नंदनवन जू और जंगल सफारी के दौरा करिन। ए बेरा म वन मंत्री ह अधिकारी मन से किहिन कि प्रदेश में बाघ के संख्या के संगे संग अउ दुर्लभ जानवर मन के संख्या बढ़ाए बर लगातार प्रयास करे जात हे। खास तौर से चीतल ला अचानकमार टाइगर रिजर्व में छोड़े गे हे। वहीं लोरमी बिलासपुर में भी चीतल मन के संख्या बढ़ाए बर इंतजाम करे गे हे। जंगल सफारी में 150 से ज्यादा संख्या में हिरण मन के मौजूद होए से ये मन के संख्या बढ़ना निश्चित हे। वहीं पहली घांव आज 42 हिरण मन ला इहां रवाना करे गिस। वन मंत्री ह भ्रमण के पश्चात किहिन कि बाघ एक दुर्लभ जानवर हे, जेकर संख्या बढ़ाए बर वन विभाग ह विशेष रूप से प्रयास करत हे। एकर बर नंदनवन जू और जंगल सफारी में जौन भी योजना चलाए जाही, ओमा केंद्र और राज्य सरकार के हर तरह से मदद उपलब्ध कराए जाही। एखर बर पर्यटक मन के भी इहां संख्या बढ़ाना जरूरी हे, तभे दुर्लभ जानवर ला देखे बर ओमन के इहां संख्या बाढ़ सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।